जोयडा तालुक्याच्यान आणि उत्तर कन्नड जिल्ह्याच्यान कुणबी लोकां की परिशिष्ट पंगडाक शेरपडे जावं जाय म्हणून कालच्यान 18 ते 20 तारीख पर्यंत जोयडाच्यान कारवार तहसीलदार DC ऑफिस फुडें एक पादयात्रा दवरली आसा। ही जवळजवळ 30-35 वर्सांपासून आज आम्ही आमगेले समाजाक कुणबी समाजाक परिशिष्ट पंगड शेरपडे करूं जाय म्हणून आम्ही आग्रह काय केला ते अजून पर्यंत सरकारान मान्य केल्ली ना। कर्नाटक सरकाराच्या आणि केंद्र सरकारात गेल्ले हा अर्जी आहे ती अजून पेंडिंग असा। ती परत आमगेले फाईल काढून घेऊन आमगेले समुदायाक एक न्याय दिवं जाय ह्या उद्देशाप्रमाणे आज आमगेले दुसरे दिवस पादयात्रा आमगेली सुरुवात असा। कारणानिमित्त आजपर्यंत राज्य सरकार केंद्र सरकार गेल्ले आसा जाल्यार आजपर्यंत केंद्र सरकार सुद्दां अजून दिल्ले ना आणि त्यासाठी आम्ही होराटा करून घेऊन जोयडाच्या कारवार DC ऑफिसाकडे येऊन DC साहेबांच्या मुखांतरा केंद्र सरकार, राष्ट्रपती, त्यानंतर प्रधानमंत्री, होम मिनिस्टर आणि ट्रॅव्हल मिनिस्टर ह्यांका ते मनवी पावू जाय म्हणून आम्ही आज ही पादयात्रा करू लागला। गोव्यात रावपी कुणबी समाज आणि कर्नाटकात रावपी कुणबी समाजाची जे राहणीमान आसा त्यांची रीतरिवाज आसा ते समान आसा। मात्र केंद्र सरकारान गोव्यात रावपी कुणबी समाजाक एक न्याय दिला तर कर्नाटकात रावपी कुणबी समाजाक एक न्याय दिला। तेका लागून बेगीतल्या बेगीन कुणबी समाजाक केंद्र सरकारान STचो दर्जो दिवंक जाय अशी मागणी करपा खातीर ह्या यात्रेचें आयोजन केल्लें आसा। ही यात्रा कारवार हांगासर वचून जिल्हाधिकाऱ्यांका निवेदन दितली।